सुदामा नाम बतावे सै। क्या बात है गुरु जी की। और कह रहा भीतर आवण की कुछ गुप्ती काम बतावे सै। कह रहा भीतर आवण की कुछ गुप्ती काम बतावे सै। भाई टूटे लितर फाटे बस्तर सुदामा नाम बतावे सै। कह रहा भीतर आवण की कोई गुप्ती काम बतावे सै। अरे कह रहा भीतर आवण की कोई गुप्ती काम बतावे सै। जब सुदामा का नाम सुना तो कृष्ण जी अपनी गद्दी पर बैठे हुए थे, दरबारी लोग बैठे हुए थे और रुक्मण भी उनको पंखा झल रही थी। तो एकदम चौकन्ने से होकर के अपनी कुर्सी से उठने को तैयार हो गए कि सुदामा। उसने सोचा कि एक सुदामा तो मेरा वो था जो बचपन का मित्र था, हम गुरुकुल में पढ़ते थे, कहीं और तो नहीं है। बोले कि उसका कैसा चाल ढाल है, कैसा हुनर है, कैसा हुलिया है, तो क्या बताता है द्वारपाल? भला अच्छे ढंग से बात करे सै, अकलमंद घणा स्याणा सै। मन्ने बूझी तो न्यू बोला, मन्ने कृष्ण धोरे जाणा सै। हो मन्ने बूझी ते न्यू बोल्या, मन्ने कृष्ण धोरे जाणा सै। ओए सुंदर चेहरा बोल रसीला, मैला भेष पुराणा सै। मस्तक ऊपर तिलक चढ़ा, सही ब्राह्मण कैसा बाणा सै। ओ मस्तक ऊपर तिलक चढ़ा, ब्राह्मण वाला बाणा सै। हाँ, बालकपण की यारी सच्ची हो। बालकपण की यारी सच्ची, तन्ने कृष्ण श्याम बतावे सै। अरे कह रहा भीतर आवण की कोई गुप्ती काम बतावे सै। कह रहा भीतर आवण की कोई गुप्ती काम बतावे सै। ओ छोरे, ओ से बस्ती। कहता है द्वारपाल कि भगवान, मैंने ये अपने मन से और अपने ज्ञान से उसको अच्छी तरह से ताड़ लिया, ताड़ लिया। जैसे आजकल एक बहुत लंबा चौड़ा वो फैल गया था ना, क्योंकि भाई वो ये तुलसीदास जी ने लिखा था, शूद्र पशु नारी, ढोल गंवार शूद्र पशु नारी, ये सब ताड़न के अधिकारी। तो उसमें ये कहते हैं भाई, ताड़ने का मतलब पीटना है, लेकिन हमारी भाषा में ताड़ने का मतलब क्या है? मैं उसको समझ गया। हाँ, ये बात बताई है मैं। तो कहता है द्वारपाल कि मैं उसकी बातों से उसे ताड़ गया कि वो एक विद्वान आदमी है। न्यू कह, ऐसी क्या बात कही कि एक दो बात उसने मुझे ऐसी बताई कि मैं समझ गया कि इसको तो भगवान से मिला जरूर देना चाहिए। द्वारकाधीश से जरूर मिलाना चाहिए। क्या कहता है द्वारपाल? बजाएं, जोरदार ताली।